आलू सब्जी कइसे बनाथे? तुरंत बता दे। बंगाला ल पहिली पियाज ला दाई कटल गे, ओ my God, कहाथे। पियाज ला चूल्हा म डाल, कढ़ाई म छोड़ के। आजकल तो नवा नवा गा, कुछ भी रंग बिरंग के, ओ माई, जमाना विचित्र हे। उत्तम साहू, विनय जायसवाल, विकास सेन, मनमोहन कोठारी, दुगेश साहू सरपंच, बिट्टू वर्मा, अमन साहू, भरत धीरज कृष्णा और समस्त ग्रामवासी, ए गांव ला एकता के सूत्र में बांध के रखइया गांव के सरपंच सुजान सियान पटेल, श्रद्धामयी, वात्सल्यमयी, करुणामयी माता, बहिनी और दीदी मन ला सादर प्रणाम हे। आवो, हाँ, थोड़ा से भैया हो, हल्ला ल थोड़ा जोर से बढ़ाहू। हाँ। प्रेम से बोलो गणेश भगवान की। और भगवान के नाम में जयकार लगाए बर कमी मत करो भैया, बोलो काबर, डाबर नहीं काबर। हव, डाबर लाल दंत मंजन, एक बार घसो, 3 हफ्ता ल हंसो, ही ही। क्यों इंसान हंसता है रोने के बाद, जीना फिर भी पड़ता है सब कुछ। क्या बात, ये बेटी मन बर जोरदार ताली के अपेक्षा। हमर भाव में एमन अपन अंतस के भाव ला डालत हे ये बेटी मन कि किसी के घर हीरे है, मोती है, पैसों की पेटी है, किंतु सबसे खुशनसीब तो वो है जिनके घर ऐसी प्यारी सी बेटी है, ऐसी प्यारी सी बेटी है। अइसने बेटी अउ रहिसे कोन? सिंहासन हिल उठे, राजवंशों ने भ्रुकुटी तानी थी, बूढ़े भारत में भी आई फिर से नई जवानी थी, चमक उठी सन 57 की वह तलवार पुरानी थी, बुंदेलों हरबोलों कुंभ में हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वह तो वो भारत की नारी थी। ये बेटी मन बर जोरदार ताली के अपेक्षा। क्यों इंसान हंसता है रोने के बाद, जीना फिर भी पड़ता है सब कुछ खोने के बाद। चलो एक बार भगवान श्री राम जी की जयकार लगाएं, क्या पता कल आँख ही न खुले आज रात में सोने के बाद, कल आँख ही न खुले आज रात में सोने के बाद। और मैं निवेदन करूं, ये रामायण कार्यक्रम हे, एला ऑर्केस्ट्रा कार्यक्रम मत समझो। अभी भी बोलत हों तुम सबला, जहू ते जाओ, जहू ते भीड़ कम, रुकहू ते रुको, रुकहू ते वेलकम, रुकहू ते वेलकम। ए सेती कहत हों, हम आने वाली पीढ़ी को क्या मुंह दिखाएंगे कि ऐसा हुआ करता था रामायण, नाच गाना। इसलिए कथा से जिनको प्रेम है वो यहाँ रुकेंगे, और जिनको कथा से प्रेम नहीं है उनके लिए बाय बाय, टाटा। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। और रहे बात छत्तीसगढ़ी गीत के, तो तुमन भगवान कसम कहत हों, तुमन कथा ला महत्ता दुहू, हम आपके छत्तीसगढ़ी गीत के महत्ता देबो, आपके छत्तीसगढ़ी गीत के महत्ता देबो। वो लिख के भेजे हे, ते कोन गांव रहिथस ना, ते नहीं जानस, ते नहीं जानस, तै कोन गांव रहिथस? बहुत अकन। क्षमा चाहूँ आदरणीय महोदय जी, आप ला तकलीफ होइस। ठीक तो हो ना? ठीक है। एक, दो, तीन, चार। हाँ, जोरदार। एक, दो, तीन, चार। वो बेटी एक नंबर जयकार लगात हे। आ बेटी, हमर मानस परिवार के तरफ से 251 रुपया हमर बेटी बर। जल्दी आ बेटी। हाँ, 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 आ ना। हाँ, बोबली ल कहत हों मैं। हाँ। हाँ। का नाम बेटी तोर? झरना? वाह। झर, झर, झर। तोर बाबू का नाम? हाँ। सादर प्रणाम बेटी, बहुत सुंदर। हाँ, अच्छा है। वाह, ठीक है। प्रेम से बोला रामचंद्र भगवान की। और आवो, आप सबके बीच में जौन जौन गीत के मांग करे हो, सबो गीत चलही, लेकिन कथा ला सुनना जरूरी है। काबर ग्रंथ के रहस्य तभे पता चलही जब कथा ला सुनबो। आवो, इही बीच में आदरणीय चिंकू एग रोल चिकन सेंटर, चिंकू egg roll chicken centre Tilda. रामायण में अंडा चीला वाले मन के का काम गा? 200 रुपये दे हे, ए भाई, ते अपन 200 रुपये ले जा। हम कइसे करबो, कइसे बोलबो गा? सब बर दुआ मांगत हन, हे भगवान, जतिक दान दाता हे, ओकर परिवार बने रहय, ओकर दुकान चले। ए अंडा चीला वाले ल थोड़े बोलन, तोर दुकान में अंडा चीला चले। रोज चिकन मनखे, ओ माय गॉड हो। ए भाई, ते अपन ये पैसा ले जा, हम आपके लिए राम शब्द नहीं बोल सकन भाई, थोड़े बोलबो गा, ओकर दुकान में अंडा चले अइसे कहिके। खैर, अपने को उनके दुकान से थोड़ी मतलब है, अपने को तो इससे मतलब है। इस कदर जो आपको हंसा रहा हूं मैं, इस कदर जो आपको हंसा रहा हूं मैं, ये ना समझना कि कोई रिश्ता बना रहा हूं मैं। इस कदर जो आपको हंसा रहा हूं मैं, ये ना समझना कि कोई रिश्ता बना रहा हूं मैं। स्वार्थी हूं और स्वार्थ है मेरा, बस अपनी अर्थी के पीछे चलने वालों की तादाद बढ़ा रहा हूं मैं, अपनी अर्थी के पीछे चलने वालों की तादाद बढ़ा रहा हूं मैं। और जेन शायरी बोले बर जात हों माइक वाला भैया, वो शायरी शायद आपके लिए हो सकथे। वो शायरी ये गांव के सरपंच के लिए हो सकथे, पंच के लिए हो सकथे, उप सरपंच के लिए हो सकथे, वो गरीब आदमी के लिए हो सकथे, जेन मेहनत मजदूरी करके ये मुकाम तक पहुंचे हो। और शायरी ये है कि ना मैं गिरा, न मेरी उम्मीदों के मीनार गिरे, पर लोग मुझे गिराने में कई बार गिरे। न मैं गिरा, न मेरी उम्मीदों के मीनार गिरे, पर लोग मुझे गिराने में कई बार गिरे। और सवाल जहर का नहीं, वो तो मैं हंसते हुए पी गया, लेकिन लोगों को तकलीफ तो तब हुई जब मैं जहर पी के भी जी गया, जब मैं जहर पी के भी जी गया। और अंडा चीला वाला भैया, भगवान आपके साथ जौन करना चाहे तौन करे, अपने को उससे मतलब नहीं, अपने को इससे मतलब है। हाँसथो काबर दाई? ये पैसा बोलथे, ये पैसा बोलथे दाई। कोरोना आ रिसे, ना नेता के चलिस, ना जवान के चलिस, काकर नी चलिस, चलिस काकर? एकर चलिस दाई। कई माता पिता एकरे कारण मारे गे दाई। ये पैसा बोलथे, बाबू, ये बेटा, ते मोला आज बचा के रखबे रे, त मैं तोला काली बचा के रखहूं। ये बोलथे, बाबू रे, ते मोला आज बचा के रखबे बेटा, त मैं तोला काली बचा के रखहूं। काली कब? जब तोर माता पिता के तबीयत खराब होही, जब तोर परिवार में संकट आही बेटा। विपत्ति बोल के नहीं आय राजू, विपत्ति आथे तो बड़े से बड़े हस्ती के बस्ती मिट जथे बेटा। ते मोला आज बचा के रखबे, त मैं तोला काली बचा के रखहूं। ते मोला आज बचा के रखबे बेटा, त मैं तोला काली बचा के रखहूं। और चिकन मतलब होथे मुर्गा। कैसे नोनी दुर्गा? हाँ, हव कहा थे। चिकन मतलब मुर्गा। और अंतिम बात के साथ वाणी ल विराम। मुर्गे से किसी ने पूछा, क्या तुम इतने गिरे हुए हो? मुर्गे से किसी ने पूछा, क्या तुम इतने गिरे हुए हो कि जो भी आता है तुम्हें काट कर खा जाता है? क्या तुम इतने गिरे हुए हो कि जो भी आता है तुम्हें काट कर खा जाता है? भैया, तुम्हारी कुछ तो विशेषता होगी। इस बात पर मुर्गे ने क्या बात कही? उन्होंने कहा, जो दूसरों को जगाने का काम करता है, आज इसी समाज में लोग उसे ही काट कर खा जाते हैं, लोग उसे ही काट कर खा जाते हैं। कुकड़ुंकू रोज सुबह कुन जगाए काम करथे, लक्ष्य प्राप्त करो, और लक्ष्य प्राप्त करे बर कुकरा कथे, उही कुकरा के ओ माई। गांव के सियान, जेन गांव के एकता ला बनाए के रखे में विशेष सहयोग करथे, उही सियान ला ओ my God. खैर, अपने को तो इससे मतलब है, भगवान आपके साथ जौन करना चाहे तौन करे। प्रेम से बोला रामचंद्र भगवान की। आवो, आप सबके बीच में गाड़ा गाड़ा जोहार के विशेष आग्रह करे हे। एकर पहिली मैं युवा वर्ग भाई मन बर एक बात कहना चाहूं। समस्त युवा भाई, जेन आप प्रेरणा स्रोत हो, मिसाल हो, समाज के लिए गौरव हो, चाहे तो ऑर्केस्ट्रा कार्यक्रम कराते हो, लेकिन आप रामायण कार्यक्रम करात हो। राम कथा हम सबके व्यथा दूर करथे। एक बार युवा वर्ग, युवा वो है जो बंजर में भी बाग लगा दे, सागर में भी, बंजर में भी बाग लगा दे, सागर में भी आग लगा दे। और कुछ तो मेरे पुण्य कर्म थे जो मुझको ये दान मिला, मन को मेरे राम मिले और तन को हिंदुस्तान मिला, तन को हिंदुस्तान मिला, तन को हिंदुस्तान मिला। आवव, आप सबके बीच में गाड़ा गाड़ा जोहार। आदरणीय छबिराम साहू, ग्राम अमेरा से 51 रुपया, ड्राइवर हे। और ड्राइवर भैया, एक लाइन आपके लिए कहे बर जात हों कि मौत की गद्दी पर बैठकर रोजी कमाने वाले, मौत की गद्दी पर बैठकर रोजी कमाने वाले, काबर कि महूं ड्राइवर हों, 295 एक्सीडेंट देखे हों दाई हमर ये गाड़ी में। एक बार हमर गाड़ी एक ठो एक्सीडेंट होइस, पूरा चूर होके राइट हो गे। 293-95 एक्सीडेंट में कम से कम हमर आंखी के सामने कम से कम 115 झन आदमी ल मरत देखे हन दाई। ए सेती कांपथे हृदय हा। ये ड्राइवर भाई बर उही सेती एक बात कहे बर जात हों कि मौत की गद्दी पर बैठकर रोजी कमाने वाले, भगवान सलामत रखे ये गाड़ी चलाने वाले, भगवान सलामत रखे ये गाड़ी चलाने वाले। गाड़ा गाड़ा जोहार।